ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा म काली महिला आरक्षण ले जुड़े सरकारी संकल्प पारित होइस। मुख्यमंत्री ह किहिन, मातृशक्ति के सम्मान अउ सशक्तिकरण बर सरकार प्रतिबद्ध हे। प्रदेश म आज ले शुरू होगे सुशासन तिहार, जेमा आम लोगन के समस्या के तुरते करे जाही समाधान। अउ छत्तीसगढ़ म जनगणना बछर 2027 के तहत आज ले शुरू होइस मकान सूचीकरण अउ गणना के कारज। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा म काली महिला आरक्षण ले जुड़े सरकारी संकल्प पारित होइस। ये संकल्प सरकार डहार ले पेश करे गे रिहिस। एखर ऊपर विधानसभा म करीबन 10 घंटा चर्चा होइस, जेमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन भाग लेइन। फेर चर्चा के बाद संकल्प पारित होय ले पहिलीच विपक्ष ह सदन ले बहिष्कार कर दिस। एखर ले पहिली गोठबात के जवाब देवत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि माईलोगन के सम्मान, विकास अउ सशक्तिकरण बर संसद अउ सबो विधानसभा म उंखर बर एक तिहाई आरक्षण सुनिश्चित करे जाना महत्वपूर्ण कदम हे। मुख्यमंत्री ह विश्वास जतावत किहिन कि अइसन उदिम ले देश के आधा आबादी ल निर्णय प्रक्रिया म सशक्त भूमिका मिलही अउ जादा प्रभावी रूप ले विकास होही। छत्तीसगढ़ सरकार ह मातृशक्ति के सम्मान अउ सशक्तिकरण बर सरलग प्रतिबद्ध हे। इही बीच मुख्यमंत्री ह सोशल मीडिया पोस्ट म किहिन कि मातृशक्ति सिरिफ सम्मान के विषय नइये, भलुक सृजन, संस्कार अउ सामर्थ्य के आधारशिला आय। इही भावना ले छत्तीसगढ़ विधानसभा म माईलोगन मन के विकास अउ सशक्तिकरण ले जुड़े विषय ऊपर एक दिवसीय विशेष सत्र के आयोजन होइस, जेमा संसद अउ देश के सबो विधानसभा म माईलोगन मन ल एक तिहाई आरक्षण दे के संकल्प ऊपर विस्तार ले गोठबात करे गीस। एती मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री के अगुवई म देश म माईलोगन मन के सामाजिक अउ आर्थिक सशक्तिकरण के जउन महत्वपूर्ण नेव राखे गे हे, उही क्रम म उंखर राजनीतिक भागीदारी ल घलो सशक्त करना अगला कदम हे। ये संकल्प देश के आधा आबादी ल उंखर अधिकार ले जोड़े बर बड़का उदिम आय। ए बेरा मुख्यमंत्री ह विशेष सत्र आयोजित करे के सेती विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के आभार जतइन। आम लोगन के समस्या के तुरते समाधान बर आज ले प्रदेश म सुशासन तिहार शुरू होगे हे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रशासनिक व्यवस्था ल जन केंद्रित अउ संवेदनशील बनाए के मंशा ले अधिकारी मन ल सख्त निर्देश देवत किहिन हे कि आम लोगन के संग सरल अउ सम्मान ढंग ले व्यवहार करंय। मुख्यमंत्री ह यहू किहिन कि मुख्यालय अउ फील्ड स्तर म सरकारी अधिकारी ही शासन के चेहरा होथे, एखर सेती ओकर आचरण सरकार के छवि ल प्रभावित करथे। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल आगाह करीन कि जनता के समस्या ल गंभीरता ले सुनय अउ समाधान ऊपर केंद्रित रहंय। संवाद तभे सार्थक होही, जब ओखर म समस्या के समाधान करे के नियत होही। मुख्यमंत्री ह किहिन कि ओमन स्वयं औचक निरीक्षण करके जनसमस्या के निराकरण के संग सरकारी योजना के क्रियान्वयन के समीक्षा घलो करही। सुशासन तिहार के बेरा मंत्री, विधायक अउ अधिकारी मन ग्रामीण इलाका म 10 जून तक शिविर लगा के लोगन के समस्या सुनही, संगे संग उंखर आने-आने मांग ऊपर जरूरत के अनुसार कार्यवाही घलो करही। ये शिविर मन म लोगन के समस्या के तुरते समाधान करके योजना के लाभ घलो दे जाही। सुशासन तिहार के दौरान कतकोन दफ्तर म लंबित मामला के सबले पहिली निराकरण करे जाही, जेमा जमीन, मनरेगा भुगतान, प्रमाण पत्र, बिजली अउ पानी ले जुड़े समस्या के समाधान करे जाही। केंद्र सरकार ह नागरिकता संशोधन नियम बछर 2026 ल अधिसूचित कर दे हे। एखर तहत ओसीआई कार्ड पंजीकरण अब पूरा तरह ले डिजिटल होही। नवा नियम म ई-ओसीआई, बायोमेट्रिक आधारित फास्ट ट्रैक इमिग्रेशन अउ नाबालिग मन बर दोहरा पासपोर्ट ऊपर पाबंदी जइसन प्रावधान शामिल हे। बता दन कि गृह मंत्रालय ह नागरिकता अधिनियम बछर 2009 म संशोधन करे हे। ये बदलाव के उद्देश्य प्रक्रिया ल सरल बनाना हे। मंत्रालय के अनुसार कोनो घलो नाबालिग लइका भारतीय पासपोर्ट के संगे संग आने देश के पासपोर्ट नइ राख सकय। अधिसूचना के अनुसार ओसीआई कार्ड पंजीकरण के सबो आवेदन अब आधिकारिक पोर्टल के जरिया ले इलेक्ट्रॉनिक रूप ले जारी करे जाही। उहें, ओसीआई छोड़े के घोषणा करे म अपन मूल कार्ड ल भारतीय मिशन, पोस्ट या विदेशी क्षेत्रीय पंजीकरण अधिकारी के तीर जमा करे ल परही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ म जनगणना बछर 2027 के तहत मकान सूचीकरण अउ गणना के कारज आज ले शुरू हो गे हे। 30 मई तक चलइया ये कारज के दौरान प्रगणक मन घर-घर जाके आवासीय अउ गैर आवासीय भवन, ओखर स्थिति, उपयोग अउ बुनियादी सुविधा के जानकारी लिही। ये बेरा आम नागरिक ले 33 ठन सवाल पूछे जाही। ये जम्मो प्रक्रिया मोबाइल ऐप के जरिया ले होही। एखर बर प्रशासन ह जानकारी दे हे कि प्रगणक कोनो घलो नागरिक ले वन टाइम पासवर्ड नइ मांगही अउ न ही कोनो लिंक साझा करही। सिरिफ फोटो लगे अधिकृत पहचान पत्र वाला कर्मचारी मन ला ही जानकारी देवव। संगे संग प्रशासन ह ये घलो किहीन हे कि जनगणना के बेरा जुटाए गे सब्बो जानकारी ल गुप्त राखे जाही। एखर उपयोग कोनो घलो प्रकार के कर निर्धारण, पुलिस जांच या न्यायिक साक्ष्य के रूप म नइ करे जा सकही अउ न ही सूचना के अधिकार के तहत एखर जानकारी पाए जा सकही। राज्य गणना निदेशक कार्तिकेय गोयल ह बतइन कि जनगणना एक ठन राष्ट्रीय दायित्व आय। नागरिक डहार ले दे गे जम्मो सही जानकारी ह भविष्य म शिक्षा, स्वास्थ्य, आवास, रोजगार अउ आधारभूत सुविधा मन ले जुड़े योजना मन ल जादा प्रभावी बनाए म सहायक होही। ओमन नागरिक मन ले अपील करीन कि प्रगणक मन के सहयोग करके सही जानकारी देवव। एखर ले पहिली प्रदेश म 16 ले 30 अप्रैल तक स्वगणना कारज करे गिस। ये दौरान करीबन 1,38,000 परिवार मन निर्धारित पोर्टल se.census.gov.in के जरिया ले स्वयं अपन परिवार अउ मकान ले जुड़े जानकारी दर्ज कराइन। आज अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस आय। श्रमिक आंदोलन अउ आने-आने देश के कामगार मन के योगदान ल सोरियावत हर बछर आज के दिन श्रमिक दिवस मनाए जाथे। ये मौका म आज राजधानी रायपुर के संगे प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम करके श्रमिक मन के सम्मान करे गिस अउ ओमन ल श्रम कानून के जानकारी घलो दे गिस। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के जम्मो श्रमवीर मन ल अंतस ले बधाई अउ शुभकामना देइन हे। महात्मा गौतम बुद्ध के जन्म दिवस के मौका म आज विश्व भर म बुद्ध पूर्णिमा के रूप म मनाए जावत हे। आज एक दिन महात्मा गौतम बुद्ध ल बोधगया म ज्ञान मिले रिहिस। बुद्ध पूर्णिमा के मौका म राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो शुभकामना देइन हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ये दारी पश्चिम एशिया म जारी संकट के बीच किसान मन ल खातू के आपूर्ति सुनिश्चित करे बर उपाय मन ऊपर कृषि उत्पादन आयुक्त शहला निगार ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण होही, जेला काली 2 मई के आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 5 दिन तक प्रदेश म गरज चमक अउ गाज गिरे के संगे हल्का बरसा के संभावना जताए हे। ये दौरान हवा गरेर घलो चल सकथे। एखर सेती मौसम विभाग ह प्रदेश के चार जिला रायपुर, मुंगेली, बेमेतरा अउ कबीरधाम म ऑरेंज अलर्ट जारी करे हे। उहें, नौ जिला म येलो अलर्ट जारी करे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। देश भर म आज ले कमर्शियल सिलेंडर के दाम फेर बाढ़ गे। एलपीजी के 19 किलो के सिलेंडर के कीमत म 993 रुपया बढ़ोतरी करे गिस। गरियाबंद जिला के देवभोग इलाका म आज मंझनिया भूकंप के झटका महसूस करे गिस। जानकारी ले 36 घंटा के भीतर ये तीसरइया घांव झटका लगिस हे। राष्ट्रीय जैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान रायपुर म विज्ञान आधारित पोषक तत्व प्रबंधन को अपनाना विषय ऊपर 2 दिन के राष्ट्रीय जागरूकता अभियान आयोजन करे गिस। अउ अब आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा म काली महिला आरक्षण ले जुड़े सरकारी संकल्प पारित होइस। मुख्यमंत्री ह किहीन, मातृशक्ति के सम्मान अउ सशक्तिकरण बर सरकार प्रतिबद्ध हे। प्रदेश म आज ले शुरू होगे सुशासन तिहार, जेमा आम लोगन के समस्या के तुरते करे जाही समाधान। अउ छत्तीसगढ़ म जनगणना बछर 2027 के तहत आज ले शुरू होइस मकान सूचीकरण अउ गणना के कारज। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।